रउआ लोगन देख सकता इन लोग हमनी के दोनों आदमी एक साथ आ चुकल बानी सन आज 2-3 दिन बाद। तो रउआ लोगन के आज कुछ बतावे जाता है सन हमनी के अपना बारे में, काहे से कि बहुत दिन से कमेंट आवता कि रउआ लोगन वीडियो कैसे स्टार्ट करनी लोगन, कैसे यहाँ तक यूट्यूब पर पहुँचल बानी लोगन, कैसे काम करता इन लोगन। तो इतना आसानी से हर चीज़ ना होला, बहुत मुश्किल दौर से गुजरल बनी तो हम यहाँ यूट्यूब पर आइल बनी। बहुत सोच सोच के थक चुकल रहनी, साफा थक चुकल रहनी कि हम अब वो चीज़ से दिमाग हटा चुकल रहनी कि कभी हम लाइफ में ज़िंदगी में वीडियो भी बनाई, चाहे यूट्यूब पर भी जाए, चाहे रउआ लोग उनके सामने भी आई। ये चीज़ के हम भूल चुकल रहनी, काहे से हमार इस चीज़ के एथी रहल कि हम यहाँ के साथे वीडियो बनाई, मतलब ब्लॉग बनाई, ये हमार एथी रहे, सपना रहे। लेकिन ऐसन यहाँ के सोच रहे कि साफ ओकरा उल्टा, ओकरा विपरीत सोचे वाला। तो जे सोचत है कि बहुत आसानी से ये आ गई बे पर, वो दिमाग से निकाल दी। कैसे बहुत मुश्किल, बहुत पापड़ बेलला के बाद हम यहाँ तक आइल बनी आ चल तनी। अब एमे केहू कुछ कहता तो ये ओकर भूल बा, ठीक। एमे केहू कुछ कहता कि मनमानी करल चाहिए करल, तो ये ओकर दिमाग से निकाल दी गंदगी, बहुत भूल बा ओकर। काहे से कि 10 साल ये इंतजार में रहनी कि काश यहाँ के मत बदल जाए, काश मत बदल जाए। हमेशा भगवान से जाके कहीं कि मन में कहीं सही बात, बिल्कुल सही बात, यहाँ के मन बदल जाए। हमारा घर में हमार ननद, हमार जेठानी लोग सब कोई वीडियो, और सब कोई पहले से बाहर रहत रहे, वीडियो बनावत रहे। हम घर में, हम घर ही रही गांव में, आज भी गांव में बनी, सब कोई बाहर बा दिल्ली। तो 5 भाई में हमार शादी भइल बा, यानी कि हम वहाँ के 5 बहन बानी सबसे छोट, आ यहाँ के 5 भाई में शादी भइल बा, आ 4 नंबर लड़का से जमे जे ई बानी। और का बताई रउआ लोगन के, एक बैग इतना दिन सोचत से हम थक गए रहन। एक बैग यहाँ के पता न का भइल, का मन में आए। एनिवर्सरी के दिन से यहाँ के पहले से कहे लगनी कि ना अब साथे वीडियो बनावल जाई, लोग के कहे के काम बा कहे दा। लोग के बात रउआ लोगन ई देखी कि जब हमर मती ना रहे, जैया एगो फोटो हम फेसबुक तक ले अपना मेहरारू के ना डाली, एगो फोटो फेसबुक तक ले हम सब बाउंड लगा दे रहे कि तोर फोटो फेसबुक पर भी ना रहे के चाहिए। ओकरा बाद हम एको बेर जिद करी बताई कबो ना। इहो एगो मेरिट बा कि हमर मेहरारू आज तक जे कहेनी उहे मानेली। तो हम कहनी कि एको गो फोटो तोर फेसबुक पर ना रहे के चाहिए। एला कोनो जग जुग में, कोनो पार्टी फंक्शन में भी जल्दी केहू के ना, सब लोग जानता। और ये हमरा 2025 एगो ऐसन समय आयल कि एक बैग हमरा काम मन में आयल कि हम कहने कि सुना ना, चला ना हमने के रील बनावल जाओ, चाहे ब्लॉग बनावल जाओ। तब ई कहत रही कि ना रह दियो, अब इनकर मन आउट हो गए रहे, थक चुकल रहे, इनकर मियाज थक चुका रहे, तो मन इनकर आउट हो गए रहे कि ना ना ना। हम कहनी कि ना, हमरा इच्छा बनावे के पता ना। ओकरा बाद में 2025 में हम ही शुरुआत कर कैनी और मोबाइल खरीदनी, और 3 महीना के अंदर में हमनी के 1200 सब्सक्राइबर होगा। 1300, हाँ 1200-1300 सब्सक्राइबर 3 महीना के अंदर होगा। तो मनोबल आवरी हमर बढ़े लागल। हम कनी हो लोग हमनी के पसंद करता, तू टेंशन मतलब बनाओ, रील ब्लॉग बनाओ। ऐसा तो नहीं के कि हमर मेहरारू केहू के साथे जाते रही ब्लॉग बनावे, चाहे रील बनावे, चाहे कोनो चीज, चाहे हम जाता नहीं। हमनी की जौन भी करी ले सो, हमनी के जोड़ी अपना साथे रख के, पति पत्नी साथे रख के, चाहे ब्लॉग घरे बनाई सा, चाहे बाहर बनाई सा, रील घरे बनाई सा, बाहर बनाई सा, तो हमनी के साथे रह के बनाई ले सा। तो हमनी के बहुत ज्यादा दिन नहीं है भइल, हमनी के 4 महीना होता है। अब हमनी के भी कोनो बहुत बड़ा परिवार से नहीं खी, ई बात जान जाई लोगन। ई नहीं के कि हमनी के बहुत बड़ा अमीर बनी सा, ऐसनो बात नहीं के। एगो साधारण परिवार यानी गरीब परिवार से ही बिलोंग करी ले सा। तो ऐसा कुछ नहीं के। जिंदगी में बहुत दिक्कत परेशानी के झेलला के बाद में इंसान आगे बढ़ेला। तो रउआ लोगन के
लाड़ दुलार प्यार, और जब हमनी का रील ब्लॉग बनैनी से तो और ज्यादा हमनी के लोग लाइक और शेयर, और हमरा बुझाता कि यूट्यूब से कितना शेयर भइल बा उ। बहुत ज्यादा हो गइल। अब रउआ लोगन की बताओ तनी कि हमनी के यूट्यूब से उठा के लोग शेयर ई चीज कइले बा, लोग देखावता कि ये देखा ना फलानवा के मेहरारू के फलानवा ह, ओकर एगो फोटो तक ले एथी अभी भी नहीं खे। फेसबुक पर आ इंस्टा पर नहीं खे ना डालाला। आज भी नहीं खे। हाँ, आज अभी भी हमनी के ब्लॉग जौन बा, ब्लॉग रील उ यूट्यूब पर ही रउआ लोगन के मिल सकता। अदर जगह कहीं एगो रउआ पूरा फोटो- खोज के रह जाए, एगो फोटो- पूरा हमर फेसबुक आईडी जौन बा उमे कहीं भी रउआ देख लेम तो कहीं रउआ ना मिली। एगो ऐसे कि हम खुद डल ही नहीं की आ ना हम अपना पत्नी के डाले दिले में, तो पत्नी भी हमार जब हम माना कर दी वो लाइक चीज मान जा। तक कहीं हमनी के इंस्टाग्राम फेसबुक पर कहीं हमनी के फोटो ना मिली। और अच्छा बात एगो और ही बा कि यहाँ से पूछ के वीडियो बनावे से 1-1.5 महीना पहले यहाँ से पूछ के हम हाथ के वीडियो बनावे लगनी इंस्टा पर। एगो इंस्टा पर हमनी के हमरा मेहरारू के कंटेंट एगो अलग वैरायटी बा, वो लोग बस। देख सकता नहीं। हाथ के बा, हाथ के मतलब गाना पर इशारा करके कुछ ऐसे बनाइले। हाँ, जैसे गाना होके उ रउआ लोगन देखम तो बहुत मन अच्छा भाई लगी। पसंद लागी। पहले यूट्यूब पर हम हाथ लेके यूट्यूब बनावे। पर भी हमनी के चैनल पर रउआ लोगन देखम तो फर्स्ट में हम कहनी कि पूजा एगो काम करो, हमरा कंटेंट थोड़ा अच्छा दिखाई देलक, हम बनावत रहनी। हाँ, तो ई हाथे वाला बनावत रहली। हाँ, तो हम कहनी कि पूजा अब हाथ वाला छोड़ो, तनी सामने आवल जाओ ताकि वही पर ज्यादा लोग लाइक करे शेयर करे। हाँ, हाथ वाला पर। तो अब रउए बताई कि इंस्टाग्राम पर एक महीना में 17 मिलियन गइल बा, 20 मिलियन के जाता। एक महीना के अंदर। 20 मिलियन। आ फॉलोअर तो ज्यादा नहीं के, 20,000 फॉलोअर बा इंस्टा पर। 21 के होखे वाला बा। हाँ, लेकिन रउआ लोगन अथी इंस्टाग्राम के जौन आईडी बा पूजा पूजा 1233। हाँ, पूजा 1233। तो रउआ लोगन पूजा 1233 जब सर्च करम तो रउआ लोगन इंस्टा पर भी जाई, ऊपर भी फॉलो करी। वहाँ ऐसा कंटेंट बनता कि रउआ लोगन उठा खुद डाली ले अपना आईडी पर, हम देखी ले तो बहुत अच्छा भी लागेला। वो एक से एकाल कंटेंट बनावली हम मेहरारू। और हमनी के ढेर सारा प्यार दी लोग, आशीर्वाद दी लोगन। और वीडियो अच्छा लगे तो लाइक करी लोगन, कमेंट करी लोगन। कैसे लाइक करें तो लोगन तो हमनी हमरा तक दिखाई दी ना, तो ऐसे कमेंट जरूर एगो कमेंट कर दें लोग, हम रउआ आईडी पर आके रउआ वीडियो पूरा देखो। और वो लोग होला तो जरूर हमनी के ओके देखे के कोशिश करी ले सब कि देखल जाओ नया पूरा वॉच करी ले। केहू को पूरा वॉच नया से नया लोग भी बनावता, उहे हमनी के देखे के कोशिश करी ले। कैसे पुराना आदमी तो आगे निकल चुका हाँ। है, अभी जो नया जाता हम देखिले हम कुछ देखिए कि नहीं कोई से सीखेला। तो चली लोगन हमनी के जीवनी इहे बा, इहे से हमनी के शुरुआत कईनी सन। बहुत मुश्किल दौर से गुजरल बानी सन। अभी रोगा लोगन के बहुत कुछ बाकी बा बताओ, बहुत कुछ बताएं सन। लोग के कहे के काम बा, लोग के कहे दी, लोग के बात कभी ना सुने लोग, अपन काम पर ध्यान देम लोग, अपन काम करे लोगन। कभी कोई दुनिया के चक्कर में कबो मत पड़े लोगन। इहे पड़ा रहनी। हाँ, जे के का कहता इहे ताकि केहू कह सकता लेकिन केहू पूरा नहीं के कह सकत। बसरते रउआ सही रही आ दुनिया के कोनो काम करी रउआ अंदर ईमानदारी होके के चाहिए कि हम जहाँ बानी वो सही बानी। कभी छल पाखंड ई सब। हाँ, एगो भैया पूछत रहनी कि रउआ लोगन दीदी पूजा दीदी और जीजा जी दोनों आदमी ब्लॉग बनावल तो बहुत अच्छा लागेला। तो उनका के हमनी के दिल से धन्यवाद। हाँ, एकदम दिल से धन्यवाद हमनी के देता नहीं सब। वीडियो अच्छा लगे तो लाइक कमेंट शेयर जरूर करें लोगी। और